देखे में हीरा दुल्हा मोरे में जीरा हो। कैसे कैसे आइला ए दुल्हा पापा के पसंद हो। कैसे कैसे आइला ए दुल्हा पापा के पसंद हो। कैसे कैसे आइला ए दुल्हा कॉलेज से आवत रानी कनी नमस्कारवा हो। वैसे वैसे आईनी ए सासू पापा के पसंद हो। वैसे वैसे आईनी ए सासू कॉलेज से आवत रानी कनी नमस्कारवा हो। वैसे वैसे आईनी ए सासू पापा के पसंद हो। वैसे वैसे आईनी ए सासू देखे में हीरा दुल्हा पड़े में जीरा हो। कैसे कैसे आइला ए दुल्हा चाचा के पसंद हो। कैसे कैसे आइला ए दुल्हा भैया के पसंद हो। कैसे कैसे आइला ए दुल्हा कॉलेज से आवत रानी सिरवा झुकवनी हो। वैसे वैसे आईनी ए सरहद चाचा के पसंद हो। वैसे वैसे आईनी ए सरहद भैया के पसंद हो। वैसे वैसे आईनी ए सरहद देखे में हीरा दुल्हा पड़े में जीरा हो। कैसे कैसे